आणि म बोल्याळो महाराज, तमेन मालम छ, ओतरा कोई ज्ञानी पंडित छेनी। मनक्या एक चुकीर पुतळा छ न कतीतरी कमी छ। ये मुद्दे पर या म कार्यक्रम करेवाळो छू। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया। देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना। असोनी संसारी जीवे खरी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा। गोपाल कृष्ण भगवान की जय। अनिल। ज्वालामुखी जगदंबा महातोश्वरी की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपेशी रामराव महाराज की जय। श्री काकडशेवल्ली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। रेडी छे नी? रेडी छे। हा? तोन हाक मारू द जावानी मा होवे। तोन बलावू बोरवानी मा होवे। अनु वेला गाय मावरे वारी मा होवे। तोन हाक मारू बनरी वारी मावे। तोन हाक पाडी बासरे वारी मावे। अनु वेला गाय आळंदी वारी मावे। अनु लागत लिंगदरी तांडे मारे हो। अरे सेवा। पगो पाडू तू आशीर्वाद दानी रे हो। रामा राशी। चराचर वास करवा चैतन्य महाशक्ति। हमारो कुणाल महाराज रेवाळो लिंगदरी, हमारो गुरुबंधु ओर सामुती, ओर भजनी मंडळे सामुती, हेलो, 51 रुपयार मानधन आयच, ओर अत्यंत आभारी। विश्वनाथ पवार माजी सरपंच, हमारो गुरुबंधु जुनो खेलाडी, ओर सामुती 51 रुपयार मानधन आय। संत महात्मा के, दान धर्म किया तो स्टेट कभी घटती नहीं, जब पंचू ने पानी पिया तो तालाब कभी आटता नहीं। आटता नहीं। अरे वाह। कारण हाव। चराचर वास करवाळ चैतन्य महाशक्ति बंजारा समाज कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज। अरे वाह। संत महात्मा के, अनिल। आहा। आधी गण मिला रंगरूप नाही त्याला। वा वा। पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हता गण। आहा। महादेव आणि पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणानं। ऐसा आधी ना आधी गण, तुका म्हणे सोहम जाण। चार वेद छो शास्त्र 18 पुराणे, पेले पाने तुची। अरे वा। कारण हमार टूटफूट नैया परलीकार निघा। लेजो रे बा। बाबो। आहा। कारण वा। गण गाऊ गणेरो मोरयाचा देव। ए भियो। ए भियो। आहा। ए याडीर पोतो जमाई उमेश जाधव, डोकरी पोतो जमाई, ओर सामुती 101 रुपयार मानधन आयच। हा, 100, सॉरी, 151 रुपयार मानधन आयच। आंधळो छे काई महाराज, दिकाई नी काई तो। माई नवट म्हणलं काई नी नी। खात काई। जमी माई धन कळत हात कसे मरे नाव म। हा, फोकनो। नवटेम नवट रोहू। वा। कारण ढोलक्यान तो बाटी कमी खराय रे महाराज। टेज हाल रोज टेज। आज दमारो झोन। हा। माईक पुरे कोनी वर। हा। चक पुरच। हा। पण आंगे तिच्या आरशात पुर जाव। हा, सेच पुर जाव। हा, करणाने। हा। गण गाऊ गणेरो मोरया रे। सुभाष उमाजी राठोड झिलकरी, जुनो कलाकार। वा। हमार वो बंधू सामुदी 51 रुपयार मानधन आयच। हा, संजय जोरसिंग राठोड। ओर जोडीदार। ओर जोडीदार। वा। सुपर आसो झील काढच महाराजेर 51 रुपयार मानधन आयो। हा, शंकर हिरामन राठोड याडीरो, पेले नंबरेर का दुसरे? हा, दुसरे नंबरेर चिरंजीव, ओर सामुद 101 रुपयार मानधन आयच। दे, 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 दे रे भिया। गळे दूर त्या। चालो, लिस्ट वा, लिस्ट करो, माई स्टॉप करो मत, तमने आंगड्या सरपंच के दिनो। हा। करण अनिल? हा। खरे देव जगे वेताणी चलेगे संत महात्मा को। काई र? फुलात फूल जायचे, प्रेमात प्रेम आईचे। फूल में फूल लेकिन गुलाब जैसा नहीं। नहीं रे। साधु दुनिया में हजारों है। लेकिन सेवालाल महाराज, रामराव महाराज, ईश्वर सिंह बापू जैसा नहीं। आंध्रा, कर्नाटक, खानदेश हिंडे अनिल। वा रे वा। संत बकम दिटे। खूब देखे। आ? हाव। समाजे सारू पंचायत शिवर देताणी चलोगो बापू। चलोगो, भुकोरेन चलोगो। आ? वा, वा, वा। समाजेन तीन वात मांगो, झोळी करन भीक मांगो। तीनच वात मांगो। व्यसन। फॅशन आणि ठसन। आ? वा। जेता बाहेर, सेवा बाहेर, रामराव महाराज के। के, के। आंध्रा में। पाणी। कर्नाटक में। धन। महाराष्ट्र माई। अंगारा नंगारन बापूर भंडारा कला। आ? वा। बापू केन चलोगो। चलोगो। बापू केन? चलोगो रे। जेर चार कार्य वेगे अनिल। चार। पहिलो। मंदिर। दुसरो। माई मूर्ती रे। तिसरो। अंग ध्वजा। चौथो। कळस। कबीरदास महाराज को। काई? आदमी बनना। मुश्किल तो। साध कहाँ से? साध बनना मुश्किल तो। संत कहाँ से? वा रे वा। आ? हा। लोक आपणेन अनिल। आहा। जिल्हा परिषद पंचायत समिती रमेदेन पण आंगाडी ग्रामपंचायतेम वळखलस। वा रे वा। हा? हाव नी। ग्रामपंचायतेम जर जीवळा मनक्या चलोगो। हा तो। जिल्हा परिषद पंचायत समिती आयेनी। आहा। कारण संत काई को? कबीरदास महाराज को। आहा। आदमी बनना मुश्किल तो। साध कहाँ से? साध बनना मुश्किल तो। संत कहाँ से? वेताणी चलेगे। चलेगे। वेताणी? चलेगे। हा? हा। इसवी सन 1739 एम कलम लागी। लागी रे। 22 प्रांतेर गोरमाटी व्यासपीठे पर पेट भररे विया। शाबास। 10 लाखेर, 22 लाखेर गाडीम जर हिंडरे विया। सेवा भायार कृपा। ए? वा। धुडमटीर शिरा बणावी तो। सेवा भाया। हाटा नंगारा बजावी तो। सेवा भाया। काकरी पानेर थाळी बजावी। हा, सेवा भाया। ओर माई साकऱ्या नाकोवी तो। सेवा भाया। याडी धमणीन भोग लगावी तो। सेवा भाया। सारसी कोटार माई भक्ती किदो येतो। वल्ली मन सेवा भाया। हा? हा। राजभरो भीमा धर्मी। शेतीची. शेती पिकवणी आंधी माली. पाहिजे शेतीची. हा? हा. बाबू. वा. हॅलो. ही म्हातारी बेमार छी. चालू छे नी? गाजर निकळच वावरेम दुसू. Hello, hello. ठीक आहे, चालू छे? कोनी, कोनी, कोनी. डबल होता. Hello, hello. ठीक आहे, चालेल नी. ही बंद कर रे काय? हाव. अरे चालू छे नी काय लाईट रे? Hello, hello. अरे ही मस्त चालू छे रे बाळा. गोळ मत घालोय बाई. करे अनिल? हाव. याडी धर्मणी भीमा नायकेर वयान कतरा दन वेगे? हा, 12 वरस वेगे. 12 वरस वेगे. शाबास. कतरा वरस? 12 वरस. जना धर्मणी याडी भीमा नायकेन क. क, क. हा? वा. डोंगर बळ सारी जाग देखे जाय. आत्मा बळ दोन कुण वळख जाय. ए थोरा. जगात मला इरो राम भरो विमा धर्मी बोले. डोंगर बळ सारी जाग देखे जाय. आत्मा बळ हो ना कुण वळख जाय. जगात मला इरो रावाले. हरो भीमा धर्मी बोले. बाई कवडी पिळच रे दानील. हाव. बाल बच्चा मतभेद. मतभेद, काही फायदोच. कवडाई घरे रेद. हाव. लोक कच दकायनच. हा, हा, हा. बाल बच्चा छे नी. वरे वा. सारी घर नाराज. हाव. नाविलाज तीच. वरे वा. धर्मणी याडी रो. आहा. ए? वा. पण बोलणो कसो आणि? केरो? मारो. धर्मणी याडी भीमा नायकेर बोलणो कसो? हा, लाडेती बोला धर्मणी याडी. भीमा नायक जर चौकेम हुबरगो. हा, याडी धर्मणी बलावून. नायक. घरे साम आवनी तम. नायक. जेवण करलो नी तम. नायक. पण चले जाव तम. येन प्रेम कच. वा. येन? प्रेम कच, गोडी कच. आपल्या दिदी चार चार बाल बच्चाच. हाव. केनी लिंगदरीम नायक कच एखादी? काही भूत कच काही ओंदून पच. अंदाज. अरे नायकच कच. तार वय आयोगो. केरो? तारो. मार काही आवगो होता. तोन काही कच नेमका कनी? नायकच कच मन. ए? का? नायक हानू केनीच केनी अनिल. मुसलमान कच काही मन? मुसलमान केनी. काही कच काही पच. बेरो आव खावेपर्यंत बोलस. हाव. बोलेर भाषा दे. वरे वा. भगवान जन्मेन आवच. आवच, आवच, आवच. पण रसाळ वाचा जेर छ. हा, हा, ओर घर जन्मेन आवच. ओर घर जन्मेन आवच. शाबास. काही केर वाचा आजचा अनिल. हा. याडी बाप पण हुके नी. वा, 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 वा. हा. हा, बरं. कोण, कोण? बेशेत, बेशेत. पेलो मळा आपो हानू कळले मग जाव. जायद, जायद. नवलेरी पेलो मळा आपो हानू चल जाव. जायद. हा, दुसरी वेळा घर कळच हो. हा. अनिल? हाव. करहन? वा. भीमा नायक चलो गोता फेरा. याडी धर्मणी जपा कर देना. बोला, बोला, बोला. साधू संत आये रे हमारे. हरो भीमा धर्मी. अनिल? हाव. भीमा नायक तप कर. याडी धर्मणी जप कर रे. जप कर. व जपे तपेर सेवा भाया. जपे तपेर. सेवा भाया. सेवा भाया. हा. आप जप तप छेनी अनिल. का छेनी? आबेर जमानो वेगळो जन हमार विश्वनाथ महाराज को. को, को. मोबाईल 20 काम कमी कर नाको क लागो. हाव. मोबाईल ओतराच कोनी किदो. हा, हा. बकमच काम कर रोज. कुणसो, कुणसो? वाया जारेच लोक. हाव. सटो लेन. लेन. आटम लेन. लेन. रोवते घर आरेच. आरेच का? हळद लागे रांगच. पो. बस स्टँड परत गाडी. उई काम मोबाईलच कर रोज. अरे वा. मोबाईल ऊच काम कर रोज. तारा वेगो काही एकाने म्हणा हानू. अरे मारोच कोनी. हा? रोजच देखनी तू. हाव. आणि हा? मोबाईल एक काम कोनी कर रो. हा, हा. लाखो काम कर रो ढेर. अरे वा. पण मोबाईल शिवाय कोण रच? कोण रच? 2 मिनार जर छोरा आहे तर मोबाईल देख रोज. हाव. इछनी अंगेरो. हा, हा. ई बगर मोबाईल रे नी. टुरा. कोण कोण बोलेत, बोलेत. काही नाही. न भजन पटे तो लोक बोलच महाराज. मोदीती लोक माने ती मोती कोण बारे आवाज? न पटो. हाव. बोलच हो. बोले तर नाही. हा? वा. फक्त एकच वातीती मनक्या चमकूची ध्यानेम रखा. हाव. मन मालम छ। हाव, खर वात छेनी। मिनक्या चमकच। मिनी कुत्रा ती। कुत्रा। कुत्रा मनक्या ती। अन मनक्या? अरे घरेर बाई होती। बाई हुड्यांग मनक्यान कतराई पियतन बाई नेकली रेत। हा, हा, हा। पण गचप खाल की म काय कररो बस। याडी आहे। म खात रो छु नी। हा। खाल बकमत देणे 15 एक दन, हा, गचप खाल। वा, वा, वा। म खारो छु, बलाव काय छोरा, म काय करो? हा, हा। मांगो ही नी काय, कुणी बी। हा, हा। कवा लगान दच जन मनक्या गचप रच। अरे वा। बाई कच बेटी छ। हाव नी। मनक्या कळलो करच। हा, हा, हा। जर बाई भजन बोल री। वा। लट सांभळ रे। शाबास। साडी वे तो मनी फेरा दे। के ना? मन? तोन सोबेनी। का? तू ढोंबळ्या अलग दिकायस रे। तार ताल किम, तार मेळ किम। के ना अनिल? तोन सोबत एकच वात। काय? फक्त फेट्या। हा। अनिल? हाव नी। ध्यानेम रकाड, भजन सेवा भयान कना कळो। कना रे? 11 सालेरी भायारी उभे। अनिल। हाव। संत को, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? भव सिंधू पार तरण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर ती करमणूक होण्यासाठी. हा? हा। वो भजन सेवा भायान कळो। कळो, कळो। 11 सालेम भजन कळो सेवा भायान। जरूर कळो। आपण कतरा वर्षेर वेगे? आपण 60-70 वर्षे, 80 वर्षे। भजन केन कळो? भजन कळोच कोनी। मराठाम एक जर कीर्तन्या कीर्तन बोलो तो लोक बोलेनी। एक अभंग। एम तो बाम पडगोच चालस। वा। संत कच, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. म्हणजे माणुसकी आवच नी। माणुसकी आप दुसरे फेरी कधी कळच। गचप र तू। कळच। माणुसकीर जागा छेनी। हाव नी। माणुसकीर जागा बोलणं काय? हा, हा। भजन पूजन कशासाठी? हा, माणसाला माणुसकी येण्यासाठी. संत को, म कोनी केरो। तू केसही नी। मन का तरंग मार ले। बस हो गया तेरा भजन। तेरी बुरी आदत सुधार ले। हो गया तेरा भजन। कते कते भजन यार, वेते तीन गामेर। ये घेतो वेंडो सुधाकर झुमके आलो। काही कोनी बोले, काही कोनी बोले। का? जरा जरा लढे, पच गचप रेगे। हा। हव। पण तलवार लावणी गाडी मी काटलो एकमेकेन। ऊच भजन एगो जाणील। हा। वा। कारण हा बरं। खरे देव याडी आणि बाप छ। 11 सालेम भजन कळो सेवा भायान। जरूर। याडी बापेर सेवा। सेवा। गौधनेर सेवा। सेवा। समाजेर सेवा। सेवा। आयवाळे पामणेर सेवा। सेवा रे। एर नाम भजन छ। शाबास। मन का तरंग मार ले। हो गया तेरा भजन। तेरी बुरी आदत सुधार ले। हो गया तेरा भजन। हो गया तेरा भजन। वा रे वा। कारण हा। खरे देव याडी आणि बाप छ। हा? वा, वा, वा। आई बापाच्या गळ्याला दोरी, बायको खांद्यावरी. कुंडलिक काशी यात्रा करी रे. म कोनी केरो, गीता केरी छ। हा, तू केसही मत। याडी बापेर गळेन दोर छन बीर खांदेप छ। वा रे वा। वो विटे पर्या भगवान पांडुरंग हुबोस। जरूर। हा? हा। हा? वा रे वा। तोन मळ जाय बंगला न गाडी मारो भिया रे। ए भिया। ए भिया। ए भिया। कोनी बापन याडी रा। याडी बाप मळेनी। वा रे वा। रपिया कमाईस, आहा। मंत्री वेजाईस, वेजाईस। खासदार वेजाईस, वेजाईस। आमदार वेजाईस, आहा। राष्ट्रपती वेजाईस, पंतप्रधान वेजाईस। वा रे वा। रपिया सोईस। सोईस। ये दी लोक मळेनी। ये याडी आणि बाप मळेनी। मासी याडी मळिये। आहा। मासा बाप मळ जाय। मळ जाय। ये लोक मळेनी। ये दी कशीच मळेनी। कसे मळिये रे? हा। मासा बाप कोण सोकच? म कोनी केरो बा, मारसा मत देख। गचप र तू। हा। अरे कज्या जरा जरा वच सुरू। हा। मासा बाप म्हणजे तारसरीक पकडलं भा। हाव। मासा बाप विरुद्ध सरोची। आणि हाव। कारण ध्यानेम रकाड। काही? ई मुद्दो पच केवाळो छु म। हाव। लारती जे लोक आयवाळा छ नी। वा, बामच फोडते आवचो। वच। अन तारच। अन कती देख तू। हाव। गणेश महाराज म्हणत तास काढेर लगाव। का भेन? आत्रामच प्रोवे पान टपरी। हा। अबे, हा? जना मोटो वांदर वरले झाडे परती परकुती मारे जन पिला मारच। हाव। अंगाडी पिला मारेनी। कशेन मारे? कळजो आवडाच नी। हा, नानक्या कळजो छ नी। हा? हाव। कनानी? आहा। ध्यानेम रकाड पाईन। काई छ? डोकरी गिदेम की। कोणा डोकरी राहू? कोणसी र, तोन काय करे? विचारूच भा कतेर। भाई, लाईट येत पण काही ना काही निवडी अंग। केवढी? ओडी पर। डोकरी आतेर न र पण हो। हा? हा, हा। कतेर र? झुमक्या माई रेतो काही ख्या। कुण पाळो कुण पोसो रे बेटा। हा, भुले मत जो। कुण पाळो? कुण पोसो रे लडका, भुले मत जो। भुले मत जो। वा रे वा। याडी पाळी बापू। पोसो रे लडका, भुले मत जो। पण छोरा भुलगो अनिल। कना रे? जना वेतडू मंडपे माईती बार काढे। ये मंडपे माईती। ई कोण रे? हा, ई तो तेरवीर छ महाराज। ई तेरवीर वायार मंडप। हा। बार काढे। तारवाया लागो तो मंडपे माणूस। अरे हावनी। मंडप रकाई तारवक्ती। काय बन मंडपेर याळच काय? तोन बाशिंग बांधे ते काय कपाळे? अरे शेज र रे। होंडार कपाळेन बाशिंग। गोरमाटीच बडा आणि। कोण? चकच र। गोरमाटी दिसाईच नी महाराज तू। तार एकणाच वाया लागोच। केरो? तारो। तार 50 वाया लागोच काही? मग करमेलोच करन कुचवानी। कतरा किदो? दिवाया। थांबनी रे। मुंडो इतिहासू। मोबाईल बंद करो। हा, करना के। मोबाईल पहिले बंद करो। वा। अनिल। हाव। करण केरो छु। काही र? जना वेतडून मंडपे माईती बार काढे। काढे, कुण कुण रवत? नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डायस आणि पुढारी। तुई र काही? मै होतो जरूर। येतो नी? हा। बरोबर। जना याडी गळो पकडन बेटा रोई, छोरार आंकीम खारो पाणी छे। छेनी। छोरार आंकीम खारो पाणी छेनी। बाप शेला लगान रोरो। रोरो ढोरू नाही। छोरार आंकीम खारो पाणी छेनी रे। मोबाईल खिसेमाई मेलो कोनी छोरा। आहा। मोबाईल खिसेमाई मेलो कोनी रे। कारण बंजारा समाजेर संस्कृती की। वा। हा। अंगडेती युट्यूब चॅनल। वा रे वा। युट्यूब वाले काही नाम को कोनी मापे। केदनी, केदनी। हा, अनिल भाऊ युट्यूब चॅनल नंदगाव। बक्कम तरी आपण एवढी आहे। हाव रे। आपण आहेच कोनी आपण? हा, हा। हा? वा। कारण अनिल? हा। ध्यानेम रकाड। वा रे वा। कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे, कुण पाळो पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे, कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे, कुण पाळो कुण ए पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे। देवियो, कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण, कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे। कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे, कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे। ए, याडी पाळी बापू पोसो रे पाराणिया, याडी पाळी बापू पोसो रे। ए, हा, हा। याडी पाळी बापू पोसो रे पाराणिया, याडी पाळी बापू पोसो रे। ए, कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे, कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे। मत सासरवाडीना कोई धासो रे पाराणिया, सासरवाडीना मत धासो रे। ए हा हा। याडी बापेना जवान पोसो रे पाराणिया, बापेना जवान पोसो रे। कुण पाळो कुण पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे, कुण पाळो कुण ए पोसो रे पाराणिया, कुण पाळो कुण पोसो रे। संत को क्या लेकर आया था जग में? क्या लेके जाएगा? मुट्ठी बांध कर आया यारो। हाथ पसारे जाएगा। हा। वा। हमार महाराज केगो जना। हा। भजन ज्ञानेर वेवाळ छ अनिल। वा रे वा। आणि आंग बोलेवाळे लोक पग खुंदच। हा। कारण वा, वा, वा। भजनेर दिशा सामू जायर छ। जायर छ, जायर छ। हा? हा। तीन हातेर तार गाडी सजन रे। आहारा ना रे दातारी जोडी। ए भियो। ए भियो, पाच रगेरी तार गाडी सजन रे। हा। लावली गाडी बहुत नखऱ्याची. नखऱ्याची. गाडीला जोडी अमोल किमतीची, पहा कमाल हन्नाराची. अरे वा. ई 3.5 हातेर गाडी हाकालेवाळो कोर छ? जरूर छ। येन दी बळद छ। शाबास। हा? हा। बाबो? अरे वा वा। करन संत को। काई? पाच रंगेरी थार गाडी सडन रे। ए गाडी माई बेटी वेरी नाराज। भाई। ऊ दखाव लख लख पाराज। ओ नारी ना देखे जारी सजन रे। ए पाच रंगेरी थार गाडी सजन रे। गाडीमध्ये नार बसली कोण्या योग्याची. योग्याची. तटतटात उडतो लाटा तिच्या स्वरूपाची. अरे वा। वर ढगात बिजली साची. आहा। काई काची पुरेना नजर. आहा, गोरखनाथा। हिम्मत कची. वा, वा, वा। हा? वा रे वा। नारीरा देखो स्वरूपेना। ऋषी मुनी लगाओ ना ध्यान। बोला, बोला, बोला। ऊंचा बिजली ढगे माई साची सजन रे। ए भिया। जय सेवालाल। जय सेवालाल। कतेर महाराज? हा? वाघजाळीर छो। वाघजाळीर छो काय? बेसो, बेसो, बेसो। बात तो खदाना माईती ऊपर आ जाव। जसं काय खदाना मी आबेता नाही। अनिल, हा। गाडीमध्ये बसली नार कुण्या योग्याची. योग्याची. तटतटा तुटतोय लाटा तुझ्या स्वरूपाची. शाबास। वर ढगात बिजली साची, काई काची पुरेना नजर हिम्मत कची. आहा। काळूदास म्हणे पहा नारीला कमाई. वा। जन्माची। येर कमाई जर करेर विये तर आहा। संत तुका रिसाळ गवाई। काळू केरो या भांगरे माई। वा भाई। हा भक्तीरी चावेला गोरी सजन रे। हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। वा, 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 वा। भूली चुकी माफी मांगू समाजेना। हा, हा। डर लाग जानील यूट्यूबेती मना। अरे वा, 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 वा। लोक फोन लगाव जवाब जना रे। समज खरे भगवान भेना। ये छ जेता भाया वो सामकी याडी राम संगसात बेटेच कना। शाबास। येती मोठे देव छेनी दुनिया मा।